जय जोहार, राम राम संगवारी हो। सॉन्ग राइटर टिप्स यूट्यूब चैनल में आप सब कोई के फिर से एक बार मैं स्वागत करत हूँ संगवारी हो। अउ आज मैं आप मन के बीच में लेके आत हवं कि जस गीत कैसे लिखना है। तो जस गीत आप मन ला लिखे के मैं टेक्निक बता देत हवं आज। तो संगवारी हो, जस गीत लिखना है तो आप मन ला कुछ शब्द के बहुत जानकारी होना चाहिए कि नवरात्र पर्व में जस गीत में होथे का, जो देवी माँ के काय चीज के वर्णन किए जाथे ज्यादातर, कि ओकर बघवा सवारी है, कि ओकर जंवारा है, ओकर भवन है, ओकर, आप मन ला वही मैटर ला यहाँ पर उठा के लिखना है। जैसे कि मैं आप मन के बीच में एक ठो गाना लिख के बतात हूँ। अब ओकर मंदिर में काय होथे, जो माता रानी के मंदिर रहिथे, ओमा जगमग जगमग जोत ह जलत रहिथे नवरात्र पर्व में, अउ ओकर जो जंवारा रहिथे, वह लहरात रहिथे, ठीक है ना? काय जंवारा ह मस्त लहरात रहिथे, बड़े बड़े, अउ ओकर मंदिर ह नवरात्र पर्व में बढ़िया से चमकत रहिथे। काय भाई, लिपा पोता के ओमा लाइट वाइट सब एती वेती लगे रहिथे। त ई ला मैं आप मन के बीच में गाना के मैटर बना देत हूँ। अब का कहे मैं, जगमग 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 जोत जलत हे। जगमग जगमग जोत जलत हे। अउ का लिख देथन, लहरावत हे जंवारा। ठीक है जी, जगमग जगमग जोत जलत हे, लहरावत हे जंवारा, चमकत हे, चमकत हे तोरे मंदिरिया दाई, गजब के हावय नजारा। ठीक है, ओकर बाद फिर से दो बार कर देबो। यहाँ पर से एक चेंज करबो, मंदिर की जगह भवन करिहौं। अब ई मन ला आप मन ला बतात हवं कि गाना कैसे बेटा। जगमग जगमग जोत जलत हे, लहरावत हे जंवारा, चमकत हे तोर मंदिरिया दाई, गजब के हावय वो नजारा। जगमग जगमग जोत जलत हे, लहरावत हे जंवारा, चमकत हे तोर भवन वो दाई, गजब के हावय वो नजारा। जय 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 हो माँ, माता रानी तोरे जय हो ना। अतका तो मुखड़ा हो गे। त संगवारी हो, ये जो जस गीत के मुखड़ा रहिस हे, वो आप मन ला कैसन लगिस हे, एला मोला एक बार कमेंट करके बताहा। अगर आप मन मोर से गाना लिखवाना चाहत हवा, तो मोर व्हाट्सएप नंबर है 9179401038। मैं व्हाट्सएप करिहा, आप मन के गाना लिख देबो।